हाज़िर आहियूं तव्हांजे चैनल में ऐं असां सां अॼु शेख अयाज़ सिंध जो इनकलाबी शाइर असां सां गॾु आहे। अचो जेका सो संदसि ॾाढो ख़ूबसूरत जेको आहे सो छो इनकलाब ज़िंदगी जे हर मामले में जेको आहे सो इनकलाब अचणु खपे। ऐं रोमांटिक शाइरी तव्हां पढ़ी हूंदी, पर हीअ जेका शेख अयाज़ जी जेका रोमांटिक शाइरी आहे, जेका जमालियात, उनमें कीअं उनमें हुस्न बखे थो, उनमें कीअं उनमें लफ़्ज़ उनमें कीअं जेका सो रक़्स कनि था, कीअं जेका सो नचनि था उनमें। ऐं उहो अचो जेका सो अयाज़ जो जेको सो कमाल जेको सो ॾिसो। अयाज़ हिकिड़ी वाहियात इश्क असां वटि आराईं जीअं आयो झोल भरे, इश्क असां वटि आराईं जीअं आयो झोल भरे, कोई कीअं करे कोई कीअं करे, जीअं मोतीअ जहिड़ी मुर्क पिरीअ जी, मोतीअ जहिड़ी मुर्क पिरीअ जी मुगरो मात करे, कोई कीअं करे। इश्क असां वटि आराईं जीअं आयो झोल भरे, कोई कीअं करे। जीअं ॾाढ़ूं फूह फुलारिया जंहिंते, जीअं ॾाढ़ूं फूह फुलारिया मुंहं में ॿ ॿ यार ॿरे, कोई कीअं करे। इश्क असां वटि आराईं जीअं आयो झोल भरे, कोई कीअं करे। जंहिंजी चग चंबेलीअ वल जी, जंहिंजी चग चंबेलीअ वल जी सुरही सेज भरे, कोई कीअं करे। इश्क असां वटि आराईं जीअं आयो झोल भरे, जंहिंजा नेठा नेण ईअं जीअं, जंहिंजा नेठा नेण ईअं जीअं रण में राति ठरे, कोई कीअं करे। इश्क असां वटि आराईं जीअं आयो झोल भरे, कोई कीअं करे कोई कीअं करे। जीअं पल पल ते थो प्यार कमल जीअं, जीअं पल पल ते थो प्यार कमल जीअं कूमल हथ धरे, कोई कीअं करे कोई कीअं करे। इश्क असां वटि आराईं जीअं आयो झोल भरे, कोई कीअं करे कोई कीअं करे। तंहिंखां कीअं जुदा थियूं जियूं, तंहिंखां कीअं जुदा थी जियूं, सरतियूं कीअं सरे, कोई कीअं करे कोई। वाह वाह वाह, ॾाढी ख़ूबसूरत जेको आहे सो लतीफ़ साईं, वाह जो लतीफ़ साईं खां जेको आहे सो अयाज़ ख़्यालु खयो आहे। कान घुरिजे मूं हयाती होतन रे, होतन खां सवाइ हयाती खे छा कबो। शेख अयाज़ थो चए तंहिंखां कीअं जुदा थी जियूं, तंहिंखां कीअं जुदा थी जियूं, सरतियूं कीअं सरे, कोई कीअं करे। इश्क असां वटि आराईं, इश्क असां वटि आराईं जीअं आयो झोल भरे, कोई कीअं करे कोई कीअं करे। अॼु अचो जेको आहे वरी ॿियूं आहिनि त अयाज़ ॾाढो ख़ूबसूरत वायूं सभई, पर के वायूं जेके दिलि खे धक हणनि थियूं जेको आहे सो उहे पढ़ूं था। जे देश छॾे परदेस रुले थी, देश छॾे परदेस रुले थी, दिलड़ी थी दीवानी रे, दिलड़ी थी दीवानी रे। चई मन सोरे थो कंहिंजी माला, मन सोरे थो कंहिंजी माला, केरु ॻिचीअ जी गानी रे, दिलड़ी थी दीवानी रे। देश छॾे परदेस रुले थी, दिलड़ी थी दीवानी रे। साज़ आणे थी प्यार प्रिय जा, जी सार आणे थी प्यार प्रिय जा, सारे तन में ताणे रे, जी सार आणे थी प्यार प्रिय जा, सारी तन में तानी रे, दिलड़ी थी दीवानी रे। जे नींहुं नदीअ जी छोलियूं मारे, जे नींहुं नदीअ जी छोलियूं मारे, जे लहर लहर मस्तानी रे, जे नींहुं नदीअ जी छोलियूं मारे, लहर लहर मस्तानी रे, दिलड़ी थी दीवानी रे। देश छॾे परदेस रुले थी, दिलड़ी थी दीवानी रे। चई चोॾहीं चंड बि अहिड़ो न आहे, चोॾहीं चंड न उभरी जे सहसे करे सिंगार, जहिड़ो तूं सभु जमाल तहिड़ो पदम परीअ जो। कीअं जेको आहे सो अयाज़ जो ख़्यालु घटियो आहे ॾाढो। चई चोॾहीं चंड बि अहिड़ो न आहे, जहिड़ो मुंहिंजो जानी रे, दिलड़ी थी दीवानी रे। देश छॾे परदेस रुले थी, देश छॾे परदेस रुले थी, दिलड़ी थी दीवानी रे। चई को बि न रोके को बि न टोके, नींहुं ना नादानी रे, चई को बि न रोके को बि न टोके, नींहुं ना नादानी रे, दिलड़ी थी दीवानी रे,
दिल्ली थी दीवानी रे। माण्हू जा जज़्बा, माण्हू जो प्यारु ऐं इहो माण्हू जो हक़ु आहे पंहिंजे दाइरे में रहंदे ॿिए कंहिंजो हक़ु न मार थिए। ऐं ॿी हिकिड़ी वाई आहे, उन में जेको आहे सो सावण सां मुखातिबु आहे। अहिड़ी वाई हिकिड़ी मूं बि लिखी, सावण तूं त अखियुनि ते पर लालण छो लॾे, जाल में वियो छॾे तूं थो वसी मींहड़, यार अब्दुला जॾहिं जेको आहे सो मोकिलाए वियो हलो उन वक़्तु इहा वाई लिखी। तो अॼु तव्हांखे अयाज़ जी हीअ वाई था ॿुधायूं, जंहिंमें हू सावण सां ॻाल्हाए थो। सावण सावण कीअं अकेलो आहे साजन खे बि त आण, चई सावण कीअं अकेलो आहे साजन खे बि त आण, साजन खे बि त आण, सावण कीअं अकेलो आहे। चई मोटे जी महकार हवा, चई मोटे जी महकार हवा में सार भरी सुराण, साजन खे बि त आण, साजन खे बि त आण, सावण कीअं अकेलो आहे साजन खे बि त आण। चई बरखा रुत जी बाख फुटीअ में, बरखा रुत जी बाख फुटीअ में लॻह लॻह लालाण, चई लॻह लॻह लालाण, साजन खे बि त आण, सावण कीअं अकेलो आहे। चई सावण कीअं अकेलो आहे साजन खे बि त आण, बादल थी सभु सांग रचायां, बादल थी सभु सांग रचायां, आब कंहिंजे कान, चई बादल थी सभु सांग रचायां, आब कंहिंजे कान, साजन खे बि त आण, सावण कीअं अकेलो आहे साजन खे बि त आण, साजन खे बि त आण। अचो हिकिड़ी ॾाढी ख़ूबसूरत वाई आहे, उहा पढ़ूं था। ऐं पोइ हीअ बहर आहे शेख यार जी लतीफ़ साईं, जेको आहे बेकरां बहर आहे, उनखे को कंदी उनखे कपु कोन्हे को, शाइर आहिनि शाइर खुटंदा ई कोन, पर थोरियूं थोरियूं ॻाल्हियूं जेके तव्हां हज़म कंदा मज़ो वठंदा अचो। ऐं हीउ तव्हांजो चैनल जेको आहे उहो बि अणखुट आहे, हुन में तमामु घणियूं ॻाल्हियूं, तमामु घणा मज़ा शाइरी जा ऐं इल्म जा, अदब जा, फ़िल्सफ़े जा उहे तव्हांखे ॿुधाईंदासीं, तव्हां थकिजो रुॻो न। अया सोचे त है ॾाढ़ू जहिड़ा गल, है ॾाढ़ूअ जहिड़ा गल, चए है जो भन जार कई, उहो जोभन विसामी वियो जो उनखां पोइ हुनखे अहसासु थियो आहे त इहो सदाईं रहणो कोन हो। अया सोचे है ॾाढ़ूअ जहिड़ा गल, है जोभन जार कई, चई नचणी ॿीहर अचणी न आहे, चई नचणी ॿीहर अचणी न आहे, है पायल जहिड़ा पल, है जोभन जार कई, है ॾाढ़ू जहिड़ा गल, जोभन जार कई, सारो ॾींहुं उठो सावण, चई सारो ॾींहुं उठो सावण, बीठा सांझीअ जो बादल, है जोभन जार कई, है ॾाढ़ू जहिड़ा गल, जोभन जार कई। चई कंहिंजी वाट वठी वेठो आहे, चई कंहिंजी वाट वठी वेठो आहे, कारीगर जी कंहिंखे कल, है जोभन जहिड़ा जो, है जोभन, है जोभन जार कई, है ॾाढ़ू जहिड़ा गल, है जोभन जार कई, है जोभन जार कई। महिरबानियूं। ऐं तव्हांजो चैनल जेको आहे उहो वरी उन में जेको आहे ॿिए कंहिं मौज़ू सां तव्हां सां गॾिबासीं। अॼु तव्हांखे शेख यार जो ख़ूबसूरत वायूं ॿुधाईसीं, ऐं तव्हां हिननि खे वरी जेको आहे वरी वरी हिनखे ॿुधिजो, तव्हांखे जमालियात जी ख़बर पवंदी, सिंधी ॿोली जी शाइरी ऐं उन में सूंहं, उन में रिदम, उन में मज़ो कहिड़ो आहे। महिरबानी तव्हांजी, वरी जेको आहे ॿिए कंहिं प्रोग्राम में गॾिबासीं।